कौन सी वो चीज है जो ढूंढने से भी नहीं मिलेगी? ए रै जत्ती सती सतवादी माणस ना टोहे तै पावेगा। भाई जत्ती सती सतवादी माणस ना टोहे तै पावेगा। ए रै नया रंग और नई रोशनी, नया जमाना आवेगा। रै जत्ती सती सतवादी माणस ना टोहे तै पावेगा। जत्ती सती सतवादी माणस ना टोहे तै पावेगा। वो बहुत अच्छे। रै क्या कहने सब के। रै भाई, ए, ए। के नया रंग और नई रोशनी, नया जमाना आवेगा और जत्ती सती सतवादी माणस ना टोहे तै पावेगा। वो जमाना अलग था, समय की बातें थी। पहले माँ बाप की भी सेवा हुआ करती। आजकल बूढ़ा नै अर गंडासा नै कितै ठोड़ नहीं है, टेकण की जगह ही नहीं है। के के बदल गया। पहली बात में कवि ने के लिख्या है, गौर तै सुनने की बात है। ए रै मात पिता और भुआ बहन का, मात पिता और भुआ बहन का आदर मान रह कोन्या। मदिरा नशा, आहा, मांस का खाणा, शुद्ध जल पान रह कोन्या। वेद शास्त्र, हाँ, रामायण गीता, ये का भी ज्ञान रह कोन्या। गौ गोमती, हाँ, गायत्री का, हाँ, नाम निशान रह कोन्या। भाई गौ गोमती गायत्री का नाम निशान रह कोन्या। पंडित विद्वान रह कोन्या, पंडित विद्वान रह कोन्या। तेरा यज्ञ सूत्र करवावेगा। भाई जत्ती सती सतवादी माणस ना टोहे तै पावेगा। भाई जत्ती सती सतवादी माणस ना टोहे तै पावेगा। ओ, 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 ए रै वर्ण बहेंगे, हाँ। वर्ण बहेंगे, हाँ, चारों छत्री सूत्र विप्र बाणिये। चारों वर्ण बड़ापण में रह धन की गैल जाणिये। धर्म करणिये मरे कलयुग में, जीवे जहर खाणिये। ऊतां के ऊत कहावेंगे उस गंगा बीच नहाणिये। ऊतां के ऊत कहावेंगे उस गंगा के बीच नहाणिये। ए रै गंगा की परवाह में लोगो, गंगा की परवाह में लोगो, तेरे कुणिये गोते ल्यावेगा। भाई जत्ती सती सतवादी माणस ना टोहे तै पावेगा। भाई जत्ती रे सती सतवादी माणस ना टोहे तै पावेगा। क्या बात है। बहुत अच्छे। दादा ने बताया है। देखिए, आज ये सच्चाई है, जो माहौल है, जो टाइम है, ऐसा ही है। लेकिन दादा ने ये बातें बहुत पहले लिख दी थी। आज अगर किसी गांव में, किसी घर में बाळक या बच्चा होता है, पहले का टाइम हुआ करती, बुआ भाण आया करती जापा करवाने के लिए, लेकिन समय बदल गया ताई। आजकल साली भी जापा करवाण आया करे, साली नै पहला बुलावेंगे। और हमारे नौजवान, ऐसे ऐसे नौजवान हैं, अगर किसी भाई नै नू कह दी कि भाई बाईपास तेरी भाण खड़ी है, उसनै लेकै आ, आदमी मन में 100 बहाने बना देगा कि मेरे बस की बात नहीं है। और अगर उसनै नू कह दी कि तेरी साली खड़ी है, फिर तो भाई साहब इज्जत के सवाल है, चाहे आदमी नै पहुंचना पड़े लड़पुड़ के, पहुंचेगा जरूर। बिल्कुल। समय बदल गया। हाँ जी। तीसरी बात में के लिख दी, ए रे बाईपास भाण बैठेगी, साली रोटी रपोवेगी, बहू दरोगा हुक्म चलावे, ये सासू बर्तन धोवेगी। पति नै छोड़ के, पति नै छोड़ के बीर भाग जा, नया ठिकाणा टोहवेगी। दादा पोते का, दादा पोते का खून मिले ना, इतनी भी हद होवेगी। दादा पोते का खून मिले ना, भाई इतनी भी हद होवेगी। ए रे नई नई पौध चढ़े घर घर में, नई नई पौध चढ़े घर घर में। ए रे असल बीज खो जावेगा। जति सती सतवादी माणस ना टोहे तै पावेगा। भाई जति सती सतवादी माणस ना टोहे तै पावेगा। ए भाई, मौके की बात, ये भी कासण धोवे है। क्या बात है। चलिए। क्या बात है। और आखिरी बात नै दादा मैं, हमारी आंटी जी ने सम्मान किया, बहुत बहुत धन्यवाद करना चाहूंगी। देखिए, हरियाणा गायकी बताते हैं, शब्द प्रधान होती है। अगर आदमी के शब्द समझ में आ गया तो इंसान का गाणा सफल हो जाया करता। और मान लिए म्हारी माताएं बहनों का अगर या बात समझ में आ गई तो समझ लो थारै भी समझ में आ गई। ताली बजा दो एक बार जोरदार। आखिरी बात में दादा ने बड़ी सुंदर बात लिखी है, समय की बात है। देखिए दादी, यो भी बखत ही है। आज तो हम भी, म्हारा भी टेम है यो। आज तो हम भी बड़ी सुथरी सज धज कै आवेंगे। कोई स्कॉर्पियो में आवे है, कोई किसे में आवे, कोई किसे में। लेकिन दादी, जब बखत बीत जाएगा तो फेर म्हानै भी कोई टेम्पू में बैठाण खातर भी नहीं पूछेगा। यो भी समय की बात है। लेकिन चलो। आखिरी बात में दादा ने बताया है, और कैसा माहौल आ जाएगा और के के हो जाएगा, सुनिए आखिरी बात में। बोलो। ए रे गौ ब्राह्मण साधु की सेवा, गौ ब्राह्मण साधु की सेवा कम तै कम हो जागी रे। इब तो मर्द खसम बण रे सो, आहा। फिर बीर खसम हो जागी। ए रे दारू सुल्फा, वाह। पीवण की या सबके गम हो जागी रे। सिगरेट बीड़ी चाय पीण की आम रसम हो जागी रे। रे सिगरेट बीड़ी चाय पीण की आम रसम हो जागी रे। श्री लक्ष्मी चंद के जाए पाछे, ओ, ओ, रे लक्ष्मी चंद के जाए पाछे कुण ये बात सुणावेगा? जती सती सतवादी माणस ना टोहे तै पावेगा। तेरे नया रंग और नई रोशनी, नया जमाना आवेगा। जती सती सतवादी माणस ना टोहे तै पावेगा। भाई जती सती सतवादी माणस ना टोहे